बहुत जगह लगाए रहूं, पता नहीं कोन हेर देथे बैनर ला। और मैं खड़े हवों गाड़ा के छाप में। आप मन जानत हो फेमस यूट्यूबर विनोद वर्मा, तनु वर्मा, सोनिया वर्मा। विनोद वर्मा ह तो खड़े हवे गाड़ा छाप म। वोटिंग के पहली बहुत बड़े समस्या हो गए संगवारी हो। विनोद वर्मा के ब्लॉग म डले हवे, ओकर पोस्टर ला कोनो फाड़ दे हवे, डिजाइन में लिखवाए रहिथे गाड़ा छाप में, ओला पोत दे हवे। जिला पंचायत बर खड़े हवे, आप मन के भलाई के लिए खड़े हवे, आप मन के गांव के भलाई के लिए खड़े हवे। तेकरे ऊपर अत्याचार होत हे संगवारी हो, जानत हो लकर धकर। लेकिन संगवारी हो, आप मन ला करना का हे, 20 तारीख के होने वाला है वोटिंग चुनाव। विनोद वर्मा हा तन मन धन लगा के पूरा अपन गांव के आसपास क्षेत्र के सेवा करे बर तैयार हे। त संगवारी हो, ओकर पास तो देहे बर जनता ला सिर्फ मया दुलार हे, धन तो है नहीं है। बाकी आप मन देख सकत हव वीडियो मा विनोद वर्मा हा काय काय तो बोलत हवे। पहली पांडादाहा जो क्षेत्र से लड़त हों और ओकर आसपास गांव में पेंद्रीडीह है, चिखलदाहा है, जंगलपुर है, साल्हेवारा है, रावनाभाठा है, अकरजन है, हीरावाही है, सर्रागोंदी है, मुस्का है, सिंगारघाट है, आमदनी, भोरमपुर, सुतिया, चिचका, तेलीटोला, नवागांव कंवर, मंडला टोला, भरतपुर, कुर्रोभाट, पेरचा पहाड़, देवरी, कटंगी खुर्द, मारूटोला खुर्द, विक्रमपुर, बैहा टोला, गहिरा टोला, कोड़े नवागांव, कुसियारी, कोहकाबोड़, मोहडबरी, मारूटोला कला, दिलीपपुर, खमतराई, खजरी, कटंगी कला, भूला टोला, कुलीकसा, अमलीडीह और अड़चे डबरी। संगवारी हो, प्रायः सब घर जाए के प्रयास करे हों, सब घर पहुँचे हों और जिकर घर नहीं पहुँचे हों, मोला तहे दिल से सॉरी। वो हा तो दूध भात हे संगवारी हो, वोटिंग ला आप मन ला कोन ला देना है, कोन ला नहीं देना है। जैसे कि आप मन जानत हव, डोली लेके आजा पिक्चर और टीना टप्पर पिक्चर में बहुत ज्यादा कंट्रोवर्सी हो रहिस हवे, बहुत ज्यादा एक दूसर ला नुकसान झेले बर मिलिस हवे। आने वाला समय में संगवारी हो, पिक्चर के हीरो बनने वाला हवे। और मोर ख्याल से कोई भी प्रतिनिधि जो है जात हे, कोई भी प्रत्याशी जात हे, अगर आप मन ओकर से अउ एक्स्ट्रा कहीं कुछ डिमांड करहू, ज्यादा नहीं, 1 से 2 दिन में वो जो है, कुछ भी लो, खत्म हो जाए, लेकिन आपकी समस्या वो परमानेंट के परमानेंट ही रही। इसना अत्याचार झन करव, ककरो भी पोस्टर बैनर के ऊपर फाड़व मत, चिपकावव मत। देखा, विनोद भाई खड़े हैं मेरा। बहुत बहुत धन्यवाद ब्लॉग में ले बर। विनोद भाई हाथ दे, ले तो हाथ दे। तो विनोद भाई ला हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में भाई स्वागत हवे। अच्छा, चैनल के नाम? हाँ, तड़फड़ छत्तीसगढ़। अपन के वीडियो देखे हैं ना, अभी तो शादी होने वाला है। हाँ। कहे जाए तो आवे ना भाई, बिल्कुल आना है। शादी में पहुंचो, सगाई तो हो गए। वहाँ पे मुलाकात होइस हवे विनोद वर्मा करा, लेकिन ऐसना होत हे, एला रोका जाए। और कल हे वोटिंग के दिन, तो विशेष ध्यान रखू, तन मन धन लगा के। और आप मन तो जानत हो, सोशल मीडिया के माध्यम से वो बताए हे कि का का होत हे, का का नहीं होत हे ओकर साथ में वोटिंग के पहले। तो ये बात ला आप मन विशेष ध्यान रखू, लगातार बार बार तड़फड़।